तो हेलो, जय जोहार संगवारी हो, सीजी मूवी वाला देखत हो आप मन, कैसे हो? देखो यार, आप मन ला पता तो ही, हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार अमलेश नागेश, जेन ला कोयतुर अमलेश नागेश के नाम से घलोक जाने जाथे, त ओकर दो ठन मूवी से रिलेटेड पोस्टर आ गे हावे। अउ ओकर कौन कौन से मूवी हरे, आप मन ला बतात हवं, अउ लास्ट मूवी के बारे में कुछ खास बताहूं, त वीडियो में लास्ट तक बने रहो। देखो यार, अमलेश नागेश के पास वैसे तो बहुत सारा प्रोजेक्ट हे, अउ ओकर पिटारा में ना ऐसे बहुत से मूवी हावे, जेन मूवी ह अभी आना बाकी हे। अउ वो में से सिर्फ अभी दो मूवी के नाम आए हावे। नाम का भाई, पूरा पोस्टर ला ही लॉन्च कर दे हावे मोहित कुमार साहू ह। देखो यार, जेन मन बोलथे ना हमर छत्तीसगढ़ में सिर्फ और सिर्फ लव स्टोरी वाला मूवी बनथे, वो मन ये वीडियो ला देखो। अभी तो सिर्फ 2025 स्टार्ट होए, अउ 2026 तक के मूवी के अनाउंसमेंट कर दे हावे मोहित कुमार साहू ह। देखो, 2025 में वैसे तो अमलेश नागेश के तीन ठन मूवी आने वाले। पहली मूवी के नाम हवे टीना टप्पर, और दूसरा मूवी के नाम हवे गुइयां 2। यह मूवी ह यही साल रिलीज होही, और लास्ट में आने वाला हवे हंडा 2, जेन मूवी के पोस्टर ला अभी हाल फिलहाल में मोहित कुमार साहू ह लॉन्च करे हवे। तो भाई, ये साल तो वैसे भी अमलेश नागेश के तीन मूवी आत हवे, अउ एक गोटक मूवी आ जाही, ओकर बारे में पता नहीं है। लेकिन 2026 में आने वाला हवे अमलेश नागेश के एक बहुत बड़े बिग बजट के मूवी कोया। अउ भाई, ये मूवी ह अमलेश नागेश के एक ड्रीम प्रोजेक्ट में से एक हरे। एक हरे मतलब ओकर पास अभी ऐसने मूवी बहुत से हावे। अब आप मन ला बतात हवं, ये मूवी 2026 में काबर रिलीज होही। देखो यार, ये मूवी ह पूरी तरह से बेस रही आदिवासी मन ऊपर। अउ ये मूवी ह ऐसे जगह शूटिंग होत हावे, जिहाँ ना बिजली के सुविधा है, ना तो अउ कहीं चीज के सुविधा हावे। कहे जाए तो ये मूवी के ऊपर पूरा एक साल तक काम करे जाही। कहे जाए तो ये मूवी में आप मन ला ना नेचर के रियल इमेज और रियल लाइफ देखे बर मिलही। नो वीएफएक्स, नो सीजीआई। आप मन कांतारा मूवी तो देखे हो, ये मूवी ह पूरी तरह से ना कांतारा मूवी जैसे बनने वाला हवे। जैसे सिनेमाग्राफी कांतारा मूवी में रहिस हवे ना, वैसने ही कोया ये मूवी में घलोक आप मन ला सिनेमाग्राफी वैसे ही देखे बर मिलही। अउ भाई, ये मूवी ह एक बिग बजट के मूवी, कहे जाए तो छत्तीसगढ़ी सिनेमा में ना हाई बजट के मूवी होने वाला। तो भाई, हो जाओ तैयार, काबर कि 2026 तक हमर छत्तीसगढ़ी सिनेमा पूरी तरह चेंज होने वाला है यार। तो आप मन ला ये जानकारी कैसे लगिस, अच्छा लगिस होही तो कमेंट में बताओ। तो चलो, आप मन से मिलथन कोनो अउ वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।